जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग मीना सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ। संगवारी हो, आज हरे गोवर्धन पूजा। आप जम्मो संगवारी मन ला गोवर्धन पूजा के गाड़ा गाड़ा बधाई। आज खवाबो खिचड़ी, मतलब मैं शाम से वीडियो के शुरुआत करूँ, देखा तो थोड़ा सा अंधेला हो गया, लाइट वाइट जलत है, दिया जलत है, तो आप मन ला पता चल गया कि अभी शाम के बेरा है, 6 बज गए। अउ हमन आज दोपहर में खिचड़ी खवाए हन, तो ओतका बेर वीडियो के शुरुआत नहीं करे रहे हन, मतलब इंट्रो नहीं करे रहे हन, लेकिन वीडियो शूट करे हन। खिचड़ी खवाए हन हमर लाली, लक्ष्मी अउ चंद्रू ला। तो चलो दिखाथन आप मन ला खिचड़ी खवाए हन तेला, ठीक है। चलो संगवारी, देखो आज गोवर्धन पूजा स्पेशल गाय वाला रंगोली बनाए है। मस्त छोटे से बछिया बनाए है साक्षी ह, मस्त दिखत ना। देखो हो, देखो बड़ा बने बर दाल पिसा गे, एकरा तेल गरम होथे। अब एकरा आज के खट्टा सब्जी मिक्स वेजिटेबल रेडी हो चुके हे, बन गे। अउ एकरा अब एकरा मिर्ची भजिया बनने वाला है। अउ अंदर में बड़ा भी बन गे संगवारी हो। खिचड़ी खवाई अभी हमर गाय ला, तहन खाबो। संगवारी हो, गौरी गौरा बिहाव दिखाओ ना आप मन ला। तो आज एक दिन बाद सूर्य ग्रहण रही, तेकर सेती आज एक दिन बाद विसर्जन होए बर जावत है गौरी गौरा। देखो पूजा करे बर जात है भौजी मन। गोवर्धन पूजा आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो अभी हमर लाली अउ लक्ष्मी ला का खवाबो? खिचड़ी खवाबो। तो संगवारी हो, एकरा खिचड़ी खिलाए बर अभी सबसे पहली पूजा उजा करे के तैयारी करत हे। तो चाची चाचा मन हूम देवत हेबे, फिर हमन भी सब कोई लाइन से हूम देबो, फिर पूजा करबो, ओकर बाद खिचड़ी खिलाबो हमन लाली, लक्ष्मी अउ चंद्रू ला। तो देखो एकरा चंद्रू। नहीं खवा हन अभी। चंद्रिका। लाडो। देखा रुद्र में टीका लगा। नहा डाले हस बेटा। ये फेंक दे, फेंक दे। नो हरे लबर्री मुंह। कहाँ तक गए हैं? कॉपी है? नहीं ला। वाह, तक आगे बढ़ देखा। वो तो सॉलिड। चल, ये टूरी झटका थे रे। ए! अरे दलदल। नीचे का, नीचे, नीचे। ओम दे, तेला देखा। संगवारी हो, एकरा देखो, लइका हमर फोन ला पकड़ के शूट करत हो कहिके। अब देख सकथो आप मन कइसे शूट करे हो तेला। रुद्राक्ष। निकाल लेना इसमें। लक्ष्मी के घर हरे, मतलब हमर बियारा ए, बियारा। देखो हमर बियारा। अतना अकन हमन का का बो हन। का का बोए हन, ये देखो कहीं कुछ। अउ तुतु, तुतु, तुतु मन हे। तुतु भी हे। अउ वहाँ दे एक ठन, वहाँ दरवाजा के नीचे में बैठे हे। तो तो अभी जम्मो रोटी पीठा, भात साग सब ला मिक्स करत हे एकरा खिचड़ी खिलाए बर। चलो खिलाथन हमर गाय मन ला खिचड़ी। ओकर माथा के पापड़। देखा, वहू तिलक मिलक। ओकर मुड़ी में झारो। हड़बड़ हड़बड़ कर। एक कनिक में भागे पर। ओए, कुछ नहीं करत हो तोर बेटी ला मैं। अतेक बड़ कोठा है। ले मोरो कर ना। लाडो। बारात में रे। रे। मारती है गंदी। या बेचारे। अभी ठहरो। तो देखो, एकरा लाली मन सुबह से कुछ खाए नहीं रहा ना, तो बहुत भूखा गे रिहिस लाली मन ह। तो ओकरे थाली से थोड़ा सा निकाल के इसे बांटथे प्रसाद। तो चलो, हमन भी खाथन प्रसाद। अउ आप मन खा डले का खिचड़ी के प्रसाद, तेला कमेंट में बताओ। अच्छा, वो नहीं खाए। वो तो पहली नाक ला अइसे करथे, देख ना, अभी देख, देख। वो बेचारी कोई वैल्यू नहीं है सही। मतलब ही है। पूरा खा रहे हो कल, धमेला हरे। हम वो ही खाबो। तहूँ खाबे दल दे। खा ना रे। खा ना रे। मिठाई ता रे, मिठाई एकदम हे, बॉम्बे मिठाई। नहीं, हाँ? नहीं, नहीं खा। अब समझ नहीं खा। ते खा। खाओ ने। हम तो खा रहे नहीं। देखो, ये दे अभी बंदूक में गोली भरत हे, तहन ले रे। सारा ले रे, कैसे फोड़थो अम्बुल बता। ले रे, मार ना रिंकू। रुक ना, त पहली मार ना रे। रुक ना। हाँ, रुक। ले पहली ते, हाँ, ले अब ते, हाँ। रिलोड। हाँ। एक गोली, हाँ। बुलेट। हाँ। माचिस हरे। अब ओती मार। ये ट्रिगर। हाँ। ओती मार ना। ये। गेम खेले तो करते हैं। संगवारी, अभी मैं मारत नहीं। मत मार बे भैया। नहीं, मुन्ना मार, मुन्ना ना। का या, ये तो निकल गई। मुन्ना फेमस हो गया। फिर से गोली। संगवारी हो, सिलियाहा में पिस्तौल धर के आ गए। सिलियाहा? सिलियाहा। ओके। आओ, आओ। ओके। पूरा अंदर डाल। और देख क्या, क्या, क्या मार। अबे। अरे, करो, रिलोड करवा। संगवारी वाला रिलोड कर। ये देख के आँखें, आँखें पड़ जी तो। अरे, अरे भाई। ले, ओ मैन, ओ मैन। टूट गए, टूट गए, टूट गए, टूट गए, नहीं हुआ, टूट गए। ओ मैन। गए रे। संगवारी हो देखो। हाँ, ये तोड़ दी, संगवारी हो देखो। मोर से ये प्रयाग में ना, तोड़ दी। ट्रिगर। जेकर नाम लिखने में वैशाली और साथ में टूट गए संगवारी हो दे हा। ये टूट के नहीं, तोड़ दिसे जानबूझ के एकदम। ए ले धर। ए, पैसा। सुरसुरी धरेन, चलो सुरसुरी जलाबो। ये दूसरा। एक आवाज होता। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतके धीरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।